ये भी ध्यान हे कि भूपेश बघेल जब मुख्यमंत्री बनिस अउ बिलासपुर अब जब वो पहुंचे रहिन हे, ओकर रैली चलत रहिन हे, अचानक ओकर नजर आपके ऊपर पड़थे तो वो आप ला जेन हे बुलाथे, अपन तीर बुलाथे, आपसे आशीर्वाद लेथे। हाँ, तो ये वो छत्तीसगढ़ी प्रेम के कारण। ये वो जानते हुए भी कि आरएसएस के खांटी जेन हे व्यक्ति हे। पक्का, वो कैसे नहीं जाने, वो तो जानते हवय। और संघ के कटु आलोचक भी हवय। एकर पश्चात जो छत्तीसगढ़ी के नाम लेकर के वो बाकायदे अभी भी स्नेह संबंध अभी भी वो कायम है अभी। ये जानते हुए भी कि मैं संघ के प्रचारक। भूपेश बघेल के नजर में जेन हे नंद किशोर शुक्ल जेन हे संघ के प्रचारक नहीं, छत्तीसगढ़ी के प्रचारक। अब वो उनकर मन में का है तो वही जानही, पर वो नहीं जानत होहय, ऐसे तो नहीं कहे जा सके। तो भूपेश बघेल का ये मौका हाथ से गवा दिस छत्तीसगढ़ी के उत्थान? बहुत झन ऐसे कहिथे कि वास्तव में ओकर हाथ परिन हे, काहे कि वो कई बार बोले रहिन हे, ओकर छत्तीसगढ़िया स्वभाव रहिस हवय, वो कोनो भी कारण से थोड़ा चूक गए, ऐसे धारणा है सब झन के। और कई झन के ऐसे धारणा है कि वो राजनीतिक मजबूरी रहिस होय, जो कुछ होय, जो छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई सुन, अन्यथा एक पइत नहीं, दो दो पइत तो वो घोषणा करे रहिन हे कि अगले सत्र में रहिन हे। हाँ। 26 जनवरी के भाषण में हाँ, रहिन हे। जगदलपुर में तो दोनों करिस हे, और यहाँ रायपुर के पुलिस ग्राउंड घरांव में करे रहिन हे वो, 15 अगस्त के समय पर। तो वो कर तो पूरा प्रमाण है मोर तीर में रखी हुई, कई बार बोले रहिन हे। और ये भी कि कानून तो हमरे सरकार बनाए रहिस हे मातृभाषा के, जो 2009 के जो कानून बने, निःशुल्क एवं अनिवार्य शिक्षा अधिनियम, ओकरे बनाए और 2010 से लागू करे से तो आप ओकर जेन हे भाषा के प्रति प्रेम और ओकर काम ल कैसे देखते? मतलब रहिस हे वो कर सकत रहिस? हाँ, नहीं, ये बात में कोई नहीं। ओकर जो छत्तीसगढ़ी रूप है, वो कोई कमी नहीं है, कोई कमी नहीं। कई बार तो लगथे कि मोरो ले भी कई ज्यादा ओकर भीतर छत्तीसगढ़ी भाव हवय। एला सब झन स्वीकार करथे। भिन्न भिन्न राजनीति में जो हवय ना, वो स्वीकार करथे कि भूपेश जी के, बाकी जो कुछ होय, वो तो सब राजनीतिक कारण, वो अलग बात है, पर ओकर जो छत्तीसगढ़िया जो स्वरूप है, छत्तीसगढ़िया जो भाव है, ओकर से कोई इनकार करे नहीं, बल्कि कई झन मानथे कि ओकरे कार्यकाल में छत्तीसगढ़ी के वातावरण ज्यादा बनिस। समझ सका, बासी बोरे सभी खाना पीना, आप बड़े बड़े ऑफिसर मन खा के टीवी में डाले, पर फेसबुक में डाले, ये वातावरण बने रहिस हवय। ओकर कार्यकाल में छत्तीसगढ़ी के वातावरण बढ़ाए में बहुत बड़का योगदान है।